रैनी भैनी राय रतन दुर्गा देवी, अइसे कहिके चाउर छींतथे नी, अउ उसने चढ़ा लिही तहान गौरा, तें सुत, तोला बीमारी झपा हे। वो देवी देवता मन ल सुता देबे। हम शिव पुराण में खोज डारेन, कोनो जगह उसने सुताए गाना नहीं हे। कन्हो कर होही कहिके नहीं हे। आदमी अतका चालू ते वो देवता के आँखी ल मूंद देथे गा। अब वो गाना ल कोन मन बनाए हे? वो जुआ खेलइया मन। हौ। ले सुता दे, तहाँ रात भर मरबो, हपटबो, हमन ई करा कर। वो दिन ह जागे के धुन तास खेले के कथों गा। अउ जे दिन हमन वो लक्ष्मी के सम्मान करना चाहिए, उही दिन हमन दुरुपयोग करथन। कइसे? लक्ष्मी पूजा करथन नी वो दिन। हौ, अब एके ठन लक्ष्मी के पूजा मत करे करो, नारायण के भी पूजा करना जरूरी हे। त आजकल कहाँ पाबे सुरहुत्ती के दिन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी, नी आय। एके झन के नाव लेबे तही, ओकर घर वाला नी सुहावे, अउ घर वाले खाय ल देबे त ओकर घर वाला भेज दिही का कत। भाई, वो मत जोड़ी जावा रे, त दोनों झन के पूजा कर। लक्ष्मी नारायण के पूजा होही, तब लक्ष्मी के निवास होही। कइसे? अब जे दिन हमन लक्ष्मी पूजा करथन, त एक ठन बात ल मैं सोचथों गा, सब पूजा करथन, त 1 रुपया घलोक जेब में हे ते तो वो पूजा स्थल में जाथे नी। कइसे कत? धुन अंते उलुक आए रथे। लॉकडाउन होइस, पइसा जमा होइस, ती दारी सब घर ले निकले हे, भगवान कसम, हे नी? देन वो पइसा, कहाँ हे पइसा? नहीं हे ते जे लेन देन करथे ते एती 100 रुपया कोथिया के धरे। उसने जमा कर रही साहब। पइसा बंद हो गे त कइसे करही? 10,000, 20,000 निकले हे एक झन कल। हमर गांव डहर कहत भई, अब तुमन नहीं जानन। ये माता मन के, हे ना? काय? का हो गे कथे? कहीं कांड हो गे का? वो करा? लंका कांड हे, धुन सुंदर कांड हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये ध्यान एती रहा, अंते तंते ल मत देखो। हे नी? कइसे करबे? बिचारा मन सब छट्ठी में, सब बरा मरा जमा हे। हे नी? इहाँ आटम बम फोरत हे। कइसे? ओकरे बर आहो भांचा, तोर ददा ल कोलिहा लेगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता के पूजा करो, वो देवी देवता सुते नहीं दाई ददा। जान सुन के हमन ओला सुताए के प्रयास करथन। अरे 1 रुपया पइसा घलोक वो पूजा स्थल में चल देथे लक्ष्मी पूजा के दिन, त वो जुआ खेले बर कहाँ के पइसा आ जाथे कथे? मतलब जे धन के हमन पूजा करत हन, तो 1 रुपया घलोक धरे तहू ल ओकर राखबे। धन दौलत, हे नी, चांदी सोना सब ला राख के पूजा नहीं करथन, वो सब लक्ष्मी के रूप हे। अउ सबो को पूजा होत हे, त अउ जुआ खेले बर कहाँ के पइसा निकल जाथे, ये कथे। त पूजा करत रही थी, वो घर वाली ल भेज देथे, जा फरा रोटी माला लानबे कहे, ओतकी जुआन चोराथे ओकर, धर जुआ खेले काम हे कहे। जे दिन हमन ला चोरी नहीं करना हे, ती दिन हमन चोरी करत हन, अउ जे दिन लक्ष्मी के दुरुपयोग नहीं करना हे नी, ती दिन हमन लक्ष्मी के दुरुपयोग करत हन। तब श्राप नहीं का भई, आनंद थोरे दिही, लक्ष्मी आनंद होही का? अरे कम से कम एक दिन तो मोर सम्मान कर बेटा। उही दिन हमन अपमान करथन, अउ संहत काकर करा? अरे शंकर जी अउ पार्वती, उही गौरी अउ गौरा हे, अउ ओकर ओला सुता देथे। तोर आँखी ल मूंद, हमर रात भर हपटबो मारबो कहे। जेकर कर गलती नहीं करना हे, तेकरे कर करथन, त हमर जीवन में शांति आही का? नहीं आय। अब्बड़ कमाथन बहिनी, धरता धरेन परता पर, तोर छोकरा अजरहा हे, तेल का करी? चोट्टा हा। ये बात, हमर शांति नहीं आय, तेकर कारण का हे? पहिली अब्बड़ उपज होत हे गा, पहिली 5 खाड़ी धान बोए ना, ते बाढ़ी दे दूसरा ला, अउ कोठी कोठी भराए रहे। मानथस? पहिली 5 खाड़ी घलोक बोए ना, तिकर मन घर जुन्ना खाए, अउ कोठी कोठी छबा हे, जुन्ना के जुन्ना उही दिन के उही दिन ओला फोरे अउ फेर भरे। अइ नहीं 5, आज 10 एकड़ के जोतनदार घर एक कट्टा धान नहीं रहे, काबर? लेग लेग हरू हो जाथे, लेग ते हरू हो गे, दुखही लक्ष्मी हरू होही। आज बड़े बड़े किसान मन हमन एक कट्टा नहीं राखन पूजा करे बर। सोच ना रे भाई, जल्दी उधार ले लुआ, उधार भेज। पहिली कइसे करे? खरही रचन, खरही रचन तब, हे नी? हाँ, खरही रचा गे, त गांव में बीड़ा चढ़ाए बिना, ठाकुर देव बीड़ा चढ़ाए बिना, वो खरही उझारन नहीं। अब कहाँ खरही मरी? वो उही दार नहीं जाओ ले। वो घर में तक एक दिन दिया नहीं जलाथे। कइसे? सोसाइटी में चल दिही तहन वो साहब बने रहिथे, ते मन अइसे जूता में अइसे रमनथे गा। हम देखे हन तब कहत हन भाई, अरे उही अन्न ल खा के ते जियत हस बाबू, जादा डिंगरई मत मार, कहीं पकड़ा जबे, हे नी? अरे जे अन्न से दुनिया जियत हे, भगवान ह घलोक, हे नी? वो चावल बिना अधूरा हे भगवान। सुदामा ल तीन लोक ल दे दिस, हे नी? वो मुट्ठी कनकी के सेती, अउ सइघो चाउर लेगतिस त कइसे होतिस कस? कनकी ल दे रहिस तेकर सेती तीन लोक के संपदा ल दे दूं कहत रहिस हे, अउ सइघो चाउर ल एको मुठा धर के लेगे रहतिस त हमरो मन बर नी बांचतिस, मैं बता देत। तो चावल में अतका पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लक्ष्मी के सम्मान करन, अउ सम्मान करबो तब वो लक्ष्मी के निवास होही। जहां सुमति तहां संपत्ति नाना। हमर मने में कुमति हे त लक्ष्मी के आगमन कइसे होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बात हे, अब भगवान नारायण शयन करे, ऊंचे देवता मन पहुंचे लग गे ददा। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण प्रभु। त्राहिमाम कहि देवता मन ल कथे, आव, आव, कइसे आत हो सब देवता? वो तो जानत हे भगवान मने मन में हांसे लग गे, हे नी? का करन गा, एक झन तारकासुर मारपीट के हमन ल खेद दिस। हाँ, मने मन में भगवान विष्णु कहा, एकरे सेती तुमन ल अमृत पिया रहे हंव जी, नाचा देखही कहिके। कइसे? अरे करम ल बिगाड़े हो, त सजा त मिलबे करही। त कइसे? ब्रह्मा जी बताए महाराज, शंकर जी बेटा होही ना, ओकरे हाथ में ओकर मौत हे। त शंकर जी समाधि में लीन हे। त चल महाराज, ओला जगा देबे। नारायण कहे लग गे, अरे तुमन मोंजरा झोंकहू, मैं मरे बर जाहूं? कइसे? कोन नाचा पार्टी बनाइस रे देवलोक में किहिस ओ? कोन बनाइस? कथे कामदेव। त हाँ, ओला भेजो। मोंजरा झोंके ल कइसे जानिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव तल भेजो। कामदेव तल कथे, भैया, ते जा न जी, शंकर जी के समाधि ल टोर देबे। कामदेव कहे लग गे, हाँ, शंकर के समाधि टोरना कोई मामूली बात नहीं। मैं जाहूं त मोर बबा नी बांचे, प्राण छूट जाही मोर, मैं मरिच जाहूं। कथे, कइसे करबे? दुनिया के कल्याण करे बर मरे लागही तोला, जा। हे नी? अरे एक झन देवता के अनहित होत हे त सबो के तो फायदा होही। दुनिया के वो राक्षस राजकाज करही, दुनिया थोरे संतुष्ट रही जी। कामदेव जानत रहिस मैं मर जाहूं कहिके, लेकिन दुनिया के कल्याण करे बर, अरे अपन प्राण ल दे दिस ददा। कैलाश में जाके नाचे लग गे, त राममय हे तेला काम ह काला ब्यापही। जे राममय हे, ते काम नी ब्यापे ओला। अउ जिहां काम हे, उहां राम आय नहीं जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नाचत भले नाचिस, समाधि नी टूटिस, अउ नी टूटिस त उठाइस बान, अउ हृदय मार दिस ददा काम बान। त हृदय में काकर निवास हे? शंकर जी के। हृदय में राम के निवास। शिव जी घुसिया गे, रे, मोर परमात्मा के निवास हे, तिहां बान चलात हे। त्रिनेत्र खुल गे ददा, यहाँ शंकर जी के ओकर माथा म अउ आँखी बीच में मोरो हे, फेर चंदन में तोपा हे अभी। वो ज्यादा गड़बड़ करे ल करता त धोथन हमन, हे नी? त्रिनेत्र खुल गे, चंचल ले लेसा गे जी काम देवता। अउ लेसाइस त ओकर घरवाली आगे रति ह। काम देवता के पत्नी रति, वो रति आगे, भांटो कही। ओकर सारी नी होथे गा, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। का जीजा मीजा हे, शब्द म अर्थ नहीं, ते बोल के कइसे कर? ते जीवन भर माइक लगा कहत रहा, जीजा नी जिया मरही हो। वो अमर खा के थोरे आय, तोर जीजा हे, तेमे जियत रही। दीदी अउ भांटो, भांटो कथे, तोर साढ़ू ले, साढ़ू होत कोन हो? अधर्म करही ते बांचही। मैं नत्ता गोत्ता नी देखों भाई, मैं नीति पूर्वक आदमी हूँ किहिस ओ शंकर जी। तब कइसे, मैं कइसे करूँ? ले रे सारी सखा, द्वापर में भगवान कृष्ण के घर में कामदेव अवतार लिही, ओकर नाम प्रद्युम्न होही, उही तोर पति। जा, सही कथस भांटो, कथे त लबरा समझेस रे। एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों। रति चल दिस अउ देवता मन जान डारिन ददा कि शंकर जी के समाधि टूट गे। भगवान नारायण ला साथ में लेके जम्मो कैलाश चले लगे, चल महाराज, तुही मन गोठियावत रह दो शंकर जी सा। हमर